तो गाइस, तोहनी निश्चय गम पात है, काल्हि हमनी के इंडिया में एकटा बहुत डांगर घटना घटलै गुजरात में अहमदाबाद एयरपोर्ट में, जोनटा एरोप्लेन क्रैश होलै। प्राय हुआ 230टा पैसेंजर रहे आरो प्लेन के पायलट आरो एयर होस्टेस सब लगाए के टोटल 242 जन रहे हुआ। किंतु 242 जन में मात्र एक जने बाँचे हुआ के, 241 जन के माने दुखद मृत्यु हो गई। बहुत बेया लागत घटना सुन के, माने सोशल मीडिया में बहुत जोर वायरल होते वीडियो गिला, फेसबुक हो चाहे इंस्टाग्राम हो चाहे यूट्यूब हो, सब जगह वीडियो गिला माने देखे के लिए पुआ थे। बहुत दुख के विषय लगे, भगवान करो are कखनो এই घटनाटा নাই হোক এরকম। মানে হুয়াকের একটা পাইলট কের মানে অকল बाप रहे ओकर, एकलाई ओकर बापटा घर में आहे और उ कई दिन पीछे माने रिटायरमेंट ले भी बात हुई रहे जे रिटायरमेंट लेके वो माने ओकर बाप के देखभाल करेगा बोल के। किंतु ऊपर वाला भी किरकम जे माने घटना गिला करले, एकदम माने सुन के एकदम किबाई लाग जाता। हमर मन में सही शब्द भी ना आते देख तोहनी के बताए कास्ते এই घटनाटा के विषय में। तो गाइस, प्लेनटा एरकम क्रैश होलै ना जे टेक ऑफ करल पीछे मात्र 41 सेकेंडे ऊपर में हवा में रहे आरो एरकम एरकम माने दृश्य हुआ के निकल के ऐसे माने हम बोले के लिए बहुत टान लागत है। तोहनी यदि देखे के लिए खोजबा हले से यूट्यूब में सर्च करके देख लेबा वीडियोटा, एरकम माने देख के माने एकदम कलजा काँप जाए के लागत है, माने छातीटा एरकम लागत है ना जे कोनो दिन एको घटना नाई हो। एक तो राजस्थान के फैमिली पूरा फैमिली खत्म हो गई। बहुत बेया घटना गिला होते है हमनी के इंडिया में गाइज। के दिन आगे एक मैरिज कापुल माने निजर वाइफटाই निजर हस्बैंडटाके मेघालय में माने पहाड़ी इलाका में लेके ओके पहाड़ से ढेकलाई दिले ना मार के मराई दिले, एरकम घटना सामने होते। और कई दिन आगे तो ड्राम के केस गिलाओ तो हनी गम पात है, सुन के माने एकदम किबाए लाग जाते है इगला घटना।